चुपचाप मिटीअ खे कोत चवे, हा कोत चवे, हा कोत चवे। को गाए अहिड़ो गीत नओ, को गाए अहिड़ो गीत नओ जो टोड़े सब ज़ंजीर छॾे। को जोड़े अहिड़ो इश्क नओ जो बदलाए तकदीर छॾे। चुपचाप पखियुनि खे कोत चवे, नए सुबहनि में मखमूर थियनि के ॿोलनि अहिड़ियूं ॿोलड़ियूं जो वहम दिलनि जा दूर थियनि। चुपचाप पखियुनि खे कोत चवे, बेरंग रुतनि जी वेला में, बेरंग रुतनि जी वेला में का चांडोकीअ जी रीत थियनि। नई ख्वाबनि जी महकार खणी मन उजड़ियल हर जो मीत थियनि। चुपचाप सखियुनि खे कोत चवे, हे टाणो आहे दर्दनि जो के टहकनि खे अंदाज़ ॾियनि, के टहकनि खे अंदाज़ ॾियनि, के सरगोशियुनि जा शेर लिखनि, के छेरनि खे आवाज़ ॾियनि। चुपचाप ॿिन्ही खे कोत चवे, हीअ बारिश नाहे विछड़ण जी का माना अर्पे ख्वाबनि खे, का ख्वाहिश नाहे विकिरण जी कुझु रोके हाण हिजाबनि खे। चुपचाप हवा खे कोत चवे, चुपचाप हवा खे कोत चवे, ख़ामोश सुतल हिन पंछड़ में बल खोले हुन जा वार छॾे। हिन शामनि जो कुझु ज़ंग लहे बल महकाए संसार छॾे। चुपचाप नगर खे कोत चवे, हा कोत चवे, हा कोत चवे। हर उल्के जो एहसास करे, हर जज्बे के का खुशबू दे। हर उल्के जो एहसास करे, हर जज्बे खे का खुशबू दे। हर रस्ते ते को वास करे, हा कोत चवे, हा कोत चवे, हा कोत चवे।